जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे मोर चैनल में एक नया ब्लॉग के साथ। संगवारी हो, अभी हे सुबह के टाइम और हमर बाबू ह 6 बजे जाथे, त हमन जाथन अभी खेत और खेत जाथन सोयाबीन लुए बर। एती बर माँ मन जाथे, माँ अउ लल्ली और मैं, हमन तीनों झन जावत हन। और ना बहुत दिन के बाद आज ब्लॉग बनात हूँ संगवारी, बीच में नहीं बनात रहे हूँ, तो कारणवश आज बनात हूँ। अभी खेत जाथन सोयाबीन, तो दिखा संगवारी, हमर सोयाबीन कतना बने हे तेला, मतलब दिखाहूँ कतना बने हे तेला। तो आप मन पूरा ब्लॉग में बने रहो लास्ट तक। और वीडियो अच्छी लगी तो लाइक शेयर कर दो, चैनल में नए हो तो मोर चैनल ला सब्सक्राइब करो। घाम बहुत ज़्यादा होगे, देख सूर्य रोशनी, आज बहुत ज़्यादा घाम होगे लगथे, सुबह सुबह एकदम घाम हे। ए हरे काकी मन के सुरुच में परथे भर्री, ना मन काय कथे उरिद बोए रहिस हे, हमन सोयाबीन बोए हन। हम मेरे अंदर है तब मन हाथ एकदम दिन के ब्लॉग बनावत हूँ, एकदम दिन मतलब। तो संगवारी हो, ओती बर हमर खेत ले नहा के बाद दीदी काकी मन के खेत आगे, एखर धान, फिर ओखर बाद ऊपर में भर्री हेवे। पूरा हमर मन के ना सबो झन के खेत ना एके जगह हवे लाइन से, और एकदम ना मेड़ में, मेड़े में रेंगत हन, पूरा सीत में फिंज गे संगवारी। माँ चप्पल ला निकाल दे हेवे, पहिना वो कांटा उटा गड़ जाही, बिछलथे कि ना, ये चप्पल ला निकाल दे हेवे। और पूरा सीत में पूरा लुगरा फिंज गे तीर हमा। मेड़े मेड़ जात हन संगवारी, तो पूरा सीत में फिंज गे। सुबह टाइम 8-9 बजे तो एकदम जाते ना सीत रहिथे, पूरा सीत में फिंज गे। सुखा जी घाम में। मनखे सुखावत हे। घाम। ते हमन हरन का? एकदम ज़्यादा। एकदम दिन के बाद आज पहली, मतलब, ये साल के, मतलब, पहली सोयाबीन लुए ला एकदम घाम लगे, एको दिन नहीं लुए हे ना माँ। तब बड़ ज़्यादा घाम लगे का। धान डोली में पानी रहिथे तो थोड़ा कम लगथे संगवारी हो ना, और सोयाबीन वाले ना थोड़ा सूखा रहिथे त बहुत ज़्यादा घाम लगथे। देख के उतर, देख के उतर, मेड़ के सीत की वजह से एकदम ज़्यादा बिछलत हे। दे वो माँ कपड़ा ना। तब सोयाबीन लोग एकदम घाम में। हाँ? का दिला? मैं बने रखे हूँ वो। मैं कोनो बने मिला हो चन लुए काम ना गा। हाँ, इही डाहन ला लुबो। इही डाहन ला राहेर कम हे। हमर सोयाबीन बने नहीं दिखत हे। सोयाबीन दिखत हे संगवारी हो, आप मन ला वीडियो में ज़्यादा नहीं हे, एक्का दुक्का हे। एला लुबो, गर्मी ही ज़्यादा, सोयाबीन में ठिकाना नहीं हे। पूरा तान हे। अब हमन अपन बात में तैयार हे। ना माँ? चलो, हाँ, thank you. ठंडा से ठंडी दे। हमर वीडियो में बने रही, संगवारी हो लास्ट तक। अभी थोड़ा सा सोयाबीन लोग, मतलब बाद में मिलहूँ। खुसरा ला रही। जल्दी जल्दी लुबो घाम से। बहुत जड़ हे वो, नहीं लुआही रिस्क लगथे मोला तो। ले नहीं लुआही, झन लुआही। तो संगवारी हो, हमन ना सोयाबीन लुआ देन ना, सुबह का रे तभी हमन बैठे हन बासी खाए बर। एती बर देखो हमर भात, एखर मन बर निकाल रहे हन। एदे मन हाथ नहीं धोए, माँ ओती बर पानी बर गे हे। पानी ना बढ़िया वाले पानी खत्म हो जाही ना, नाली के पानी लाने बर गे हाथ ला धोए बर। ना ओ माँ? ले रली बोले मैंने, अब मैं ना हाथ ला धो भात वात निकाल रहा हूँ। अभी भात खाए के टाइम हो गए हे 8-9 बज गए हे, 9, 9:30 हो जाते। तो हम बासी खाए बैठे हैं। अभी 9:30 हो गए भात में। काम करत रहिबे, पता नहीं चले वो। बद्दू एकदम ज़्यादा हे सोयाबीन में संगवारी हो, हमन ना सोयाबीन में ठिकाना नहीं हे, लेकिन फिर भी लुअत हन, कैसे करबो। पानी धमेला में लाए हे, खाना खाइए माँ मन ह, ये भी खा बैठे हैं। नींबू चटनी, मैं तुम्हारा चटनी निकालो, काय चटनी खाहू ते के? आय? मैं चटनी दे नहीं हूँ, कदे चटनी खाबे ते के तो। दे ना नींबू के ला भी हाल, नींबू के ला खाबो। मैं भी निकालो नींबू के एक ठन। दे लल्ली। गिन के लाहस तो? तीने ठन लाहे माँ गिन के। कामा के चटनी लाहो? ना, ना, आमा चामा के। माँ घर के चटनी संगवारी हो, देखो। नींबू भी के, फिर आमा भी के खाथन। सेमी के बीजा हे। सेमी के बीजा हे? मर गे दादा। अउ हमन खाथन करेला सब्जी अउ सेमी के बीजा डाल के रांधे माँ दार के जगह में ला। तो संगवारी हो, हमन बासी खा के अब जात हन नींदे बर। आय? पूछबे न त। हाँ, ओकर जगह तो कत्था वो गुलाबी लाल वाले हरे। तो मोर हंसिया। ते बरे लुवत हे, राहर में कोई अता पता नहीं, माँ ह नहीं, हाथ बैठ के लुवत हे। राहर के मारे दिखत नहीं हे। राहर ह बढ़िया हे अउ सोयाबीन गए हो गए पापा ह। वहाँ दे पापा कपड़ा निकाल दे, बनियान बस में नींदुवत हे गर्मी के मारे। हाय गर्मी, मैं भी लूँगा। हम पाता छोड़ दे का? का? बोल नहीं। देखो, ए मोर पाते सोयाबीन नहीं पान हे, देखो, देखो, देखो। पहले दिखत नहीं, कैसे सोयाबीन दिखे घलो नहीं, मोबाइल में दिखतेच नहीं हे को कनिक। तो चलो, अब मैं अपन काम में लगहूँ, त आप मन बने रहो ब्लॉग में। तो मैं पी लूँ पानी ला और लेगा पापा मन बर। अरे देखे हमर इसे ही सब रहे एक नंबर मस्त। ए देखो सोयाबीन एक निकलत हे। त कते घाम लगत हे बता। बिक्कट घाम लगत हे। अकबकासी। अकबकासी, अकबकासी लगत हे घाम के मारे। राहर हे त बहुत पान छइहां लगत हे। वहाँ तो दंत तो भी मारथे, लेकिन राहर में घलो। छइहां लगत हे। हमला तो एकदम गरम थे दई। अरे पापा पसना गे हे, बनियान फींग गे हे पापा के। तो संगवारी हो, हमन ह ना सोयाबीन के अभी घर जात हवन और दोपहर के भी टाइम हो गया, मतलब वो मेरे खेत रही था, एक करी बढ़ा के घर जात हन और लुआ दिए उन्हें सोयाबीन भेजे है ना, जो कि घर जात हन। दे पापा ना आवत होती वो रास्ता देखत देखत ले का दिन लोहार को ले ले बोल। लल्ली ना रेंगे के शक्ति नहीं हे कहात हे संगवारी हो, एकदम ज्यादा घाम लगिस हे। एकदम दिन में सोयाबीन लुए ला है ना, मतलब साल के पहली हरे भैया सोयाबीन, अभी एको दिन नहीं गोल कहूँ लुए ला तो कोई नहीं गे हे ना अभी। इतनी बड़ी सबके सोयाबीन अब हो गई लुए के, लगभग नवरात्रि में पूरा सबके सोयाबीन ह लुआ जही। तेला माँ कांदी धरे नानचुन बछरू बर। अब आज माँ दिन भर कपड़ा पहिरेच नहीं रहा दांत के मारे। कैसे हो? अरे दादा, अते घाम में एकदम मारत हे। अब करिया जब ओवर कर जब हमर गाँव घर जाए के रास्ता हरे, धरसा रद्दा हे, देखो। सब डहान धरसा रद्दा हे। तो संगवारी हो, घर में मिलथों जाए बर, अपन घर में बने रहो। तो संगवारी हो, अभी हे दोपहर के टाइम, नहीं ज़्यादा हो गए हे, खेत ले आए हन, मस्त खाना वाना खान और गरम भात बना हन, भात नहीं रहिस ना, और खाना वाना खान संगवारी हो। अब मांजहूँ मेहा बर्तन, काम कन के काम करूँ, और कखत कैसे घाम करे साथ सोयाबीन लुवे ल गे रहेन त, अउ काखर काखर डहर ना सोयाबीन लुवई चलत संगवारी, तो कमेंट करके बताओ। हमर डहर एकदम जोरों शोरों से ना सोयाबीन के लुवई चलत हे। आज पूरा सब सोयाबीन लुवे ल गे रहिस हे समाज में, और हमर घर ना अइरसा बनाए हे संगवारी, तो अइरसा खाओ। देखो अइरसा। तो मैं अब चलूँ शाम कन के काम। तो संगवारी हो, आज के वीडियो अतने तक, मिलबो नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। और मोर वीडियो कैसे लगिस हे तेला कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। बहुत दिन में वीडियो बना हूँ आज, बीच में ना नहीं बनात हूँ संगवारी हो, तो ना आज बहुत दिन में बनाए हूँ, कुछ काम वाम कर रही घर के ना, तो नहीं बनात रही हूँ। आज बहुत दिन में बना हूँ, तो वीडियो कैसे लगिस हे तेला कमेंट करके जरूर बताओ। वीडियो अच्छा लगे तो लाइक शेयर कर दो, चैनल में नए हो तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो। मोर वीडियो लास्ट तक देखे हो, तेखर लिए दिल से धन्यवाद संगवारी हो। तो चलो नेक्स्ट वीडियो में मिलथन एक एकदम मस्त वीडियो के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, राधे राधे, बाय बाय।